जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबो झन के, आप मन के अपन चैनल म। आशा हे संगवारी हो, आप सबो झन स्वस्थ हो, मस्त होहू। हमन भी बढ़िया हन संगवारी हो। मोला थोकन चिकचिकावत हे, काहे कि सीधा पड़त ना आँख म एदे सूर्य देवता ह, त आँख ह बंद होए असन होवत हे। त आप मन कैसे हो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। हमन तो स्वस्थ हन, मस्त हन, बढ़िया हन संगवारी हो। आप मन भी बढ़िया होहू, भगवान से यही आशा हे। का संगवारी, ये दे बस कपड़ा वगैरह बर ला सुखोए बर आए रहेंव मैं ह, कपड़ा वगैरह सुखा गे। आज ये बार देख सकत हो ऊपर म सब के का का सुखाए हे, दे धनिया, मिर्ची, अउ मेथी वेथी सबके सुखाए हे। मोला जगह नहीं मिलत रहिसे, देखो सुबह ऊपर टुकनी उकनी का का माढ़े हे, दिखत होही, बस पूरा भर गे रहिस ओहा। मोर बर जगह नहीं बनत रहिसे, मैं मोला डाले हो त बोल खिसका खिसका सब झन के ला। काहे कि अभी खोइला चलत ना, सब कोई खोइला करई चलत, सबके संगवारी हो। सस्ता भी मिलत अभी धनिया हा, मेथी हा, मिर्ची त खैर मिलथे अच्छे, मिर्ची के रेट भी बीच में लेकिन बढ़ जाथे, अभी कम हेवय संगवारी हो। त सब झन अभी खोइला करत हे, काबर बाद में जब रेट बढ़थे त कम ले लागथे। एमन जब यूज करबे, एमन सिरा जथे तहन ओला लेथे संगवारी हो, तेकर सेती अभी सब खोइला करत हे। मैं हूँ करत हूँ, मैं शुरू से करत हूँ मेथी अउ मिर्चा ला। अउ का संगवारी हो, धनिया, फर वाला धनिया त मैं डारव नहीं, त मैं नहीं करत हूँ। बाकी मन करथे, दीदी मन ह, ऊपर वाली दीदी सुखाए शायद, अउ माऊ के मम्मी भी सुखाए गा। मैं त नहीं करव संगवारी हो, मैं नहीं ले हूँ, त मैं नहीं सुखोए हूँ। अउ का, हाँ, धूप आथे छे दे आँख में एकदम संगवारी हो। ह ठीक होए लगिस संगवारी हो एदे, मतलब ठीक होए ल धर ले, लगभग ठीक हो गए, थोड़ा बहुत बचे, तब ठीक लगिस हे। जब सर्दी रहिस ना, खांसी आए त एकदम हालत खराब हो जात रहिस, अब बने लगिस संगवारी हो। थोड़ा तबीयत खराब असन एकदम कुछ हे, बहुत ज़्यादा कुछ लगत हे, एकदम ऐसे लगे सर्दी रहिस त, सर्दी रहिस ओकर संग म थोड़ा थोड़ा मतलब फीवर टाइप बुखार असन रहिस संगवारी हो, मतलब आँख वाँख मन एकदम गरम गरम निकले आँख से, सर्दी के सेती लगत रहिस ओहा, मतलब ओला बुखार नहीं कह सकन। तो ओहा गिस संगवारी हो, सर्दी भी मिटाइस थोकन त ठीक लगिस हे, नहीं तन सुड़ुक सुड़ुक करत रहेंव। एक ठो ओ पहली वाला वीडियो में आए भी हे संगवारी हो, देखे होहा, जेन दिन चाची का बोलथे छत के साफ करत, छत रोज साफ करथे वो, लेकिन मैं दिखाए वो दिन रहे हूँ, तो सफाई अभियान वाला वीडियो डाले हूँ नहीं, चाची के सफाई अभियान कहिके ओमा हवय मोर सुड़ुक सुड़ुक नाक। ओ टाइम मोला बढ़ गे रहिस सर्दी, तेकर वजह से। अभी कमे संगवारी हो, अभी ठीक हूँ मैं भी। और का मौसम के सेती होए रहिस ओ सब हा, मौसम ठीक होइस त फिर सर्दी भी ठीक हो संगवारी हो। धीरे धीरे एकदम फट से त नहीं हो जाए सर्दी ह, एक दिन में होही, मतलब एक आध दो दिन लगही संगवारी हो। अउ का, बस ए दे अभी धूप हे, अब गर्मी के दिन आ गए, एकदम छत में चढ़बे ना एक कन में तो थोड़ा देर धूप में रहिबे तब पसीना पसीना लग जाथे। अउ जब ठंडा के दिन रहिस हे त धूप कैसे नहीं निकलत हे, धूप खोजे लागत रहिस संगवारी हो, ऐसे ऐसे तो होथे। अउ अभी गर्मी के मौसम में त एक कन भी मतलब धूप ह अपना सहाय नहीं धरे, मतलब एक कन में ज़्यादा गर्मी लगे ल धर लेथे, थोकन भी धूप में रेंगबे अउ बहुत टाइम ले मैं घाम में रह गए, एकदम अजीब से लग जाथे। देख तो, ए दे, ए दे। आ तो पास, आ तो, आ तो। आ जा। फोटो खींचा। ए दादा, ए दादा, मोबाइल के तीर। फोटो खींचो। ले बोल, कान्हा बोल तो। बोल ना। अउ जोर से बोल दे बेटू। जोर से। कान्हा बोल दे। राधे राधे। कान्हा कहाथे? कान्हा बस बोलथे, है ना? मतलब का नाम है तोर? का नाम है तोर? जसवी। ओ जसवी नाम है तोर? हाँ, मस्त नाम है जसवी तोरो। कान्हा। ले कान्हा बोल दे। कान्हा। अब बोल दे। जोर से की दे, जोर से की। जोर से बोल। कान्हा। लल्ला। लल्ला। बुआ। राधे राधे। कान्हा। ओ कान्हा। मस्त बोलथे। आँखी मार दो। दोनों आँख ला बंद कर देथे। रोथे कैसे वो बता दे, रोथे कैसे? बाबू कैसे रोथे? 10 से रोक बता दे। रो ना, रो। ऐसे कर दे। रो तो जस्सू, रो तो। नाच दे, सोन मछरी वो रानी, सोन मछरी की नाच। चल डांस कर दे। मैं देखत हूँ कि देखत हूँ, मालूम हे होगा। अरे सोन मछरी नाच। अरे। के समुंदर में तौरा। नाच दे। लागिस का भी? नाच दे, नाच दे। चल नाच, नाच। गाना गात मनीषा, गाना गात नाचत। मन के समुंदर में तौरा था, जैसे पवन संग पानी। राजा से नाच दो। सोन मछरी नाच लो। सोन मछरी रे रानी, सोन मछरी। ओए जस्सू, जाओ, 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 जाओ। हाँस दे जस्सू, ये दे कैसे हाँस दे, देख दे भी। ही, हाँस दे, ही। हाँस तो। चल तो फिर का बोलथे, कान्हा बोल दे। कान्हा, कान्हा, बंदा। कान्हा, आ तो जैसे फोटो खींचो बेटू, आ जा, आ फोटो खींचा था ना, फोटो नहीं खींचा, फोटो खींचो, आ जा। नहीं, बस हो गई मस्ती, बस, बस। हूँ हूँ कहाथे। पाओ। जस्सू, कहाँ है? घूमे बर आए है? एती करो। ए ले, ए ले, ए ले, ए ले। ए जस्सू कैसे करथे जी? जस्सू। कान्हा। लड्डू। कान्हा। मनीषा दीदी। मनीषा दीदी। परी दीदी। इधर कहते परी दीदी। हाँ, कुछ कौन दिया? परी के देवा। दीदी। मनीषा दीदी। मत जान दे, मत जाना। चल बाय बाय बोल, बाय बोल, बाय। बाय बोल बेटू। अच्छा, चल बाय बोल। टाटा। बाय बाय। नहीं। चल, बाय बाय बोल दे। बाय बोल दे। बाय बाय, राधे राधे। बाय बाय बोल ना। मन नहीं ओकर, जा भाग। भाग गेस ना वो जस्सू। संगवारी हो, अभी ये दे, मैं लेगे बर आए रहे हूँ कपड़ा, सबको निकाल रही चेत खलखल ले खाली, मोरो लोग निकाल के घरिया डरे हो, पूरा खाली हो गया डंगैनी है। त ये दे, अभी आ हूँ संगवारी हो लेगे बर। अभी अभी मोला रोज लेट हो जाथे, काबर कि मैं ह अउ कुछ करत रहिथंव, त लेट से उठथंव, तेकर सेती मोला कपड़ा लाने, मतलब कपड़ा ला नीचे ले जाए बर आथंव, तब बेरा हो जा रहिथे, नल खोले के बेरा हो जा रहिथे। लगभग वैसने आथंव संगवारी हो, आज भी वैसने हो गए हवय, ओदे टाइम ह। चला त फिर चलथन नीचे। संगवारी हो, अब मैं नीचे जाहूँ, मोर कपड़ा वगैरह भी निकाल रहे, अउ बाकी काम हो गए तो मोर अब नीचे के काम हे। तो चला संगवारी हो, नीचे जाओ। ये आगे हो संगवारी हो अपन रूम में कपड़ा वगैरह ला निकाल के। आजकल मतलब ना काम करत करत मैं भुलई जथंव कपड़ा लाल जाए बर। अउ अच्छा नल खुले के बेरा होथे त याद आथे संगवारी हो, लाना भी जरूरी रहिथे। सुबह कन फिर से दौड़े दौड़े ऊपर जाए लगही कि कपड़ा मन बर। त मतलब मैं रोज कइसे आजकल भुला जावत हंव, मतलब काम करे धर लेथंव तहाने उठथंव फिर नल खुले के बेर हो जाथे। मैं फ्रेश भी नहीं हो पाए ढंग से, हाथ पैर भी ढंग से धोए नहीं पाऊँ। होथे काम वगैरह करत रहिबे त कुछ भुलाए ला पड़ जाथे। त दे संगवारी हो, मैं आगे हौं नीचे, अउ आज भी हो गए हे रोज के जैसे नल खुले के बेरा। अभी मैं देखहूँ सब्जी का बनाना है, सब्जी निकाल के जाहूँ, चाय ला मढ़ाहूँ, अउ फिर नल तो खुल गे हे, लगभग नल खुल गे, 6 बज गे हे संगवारी हो, नल खुल गे हे, टंकी भरावत होही, तेकर बाद घर कोती भरे बर लाबो संगवारी हो, है ना। त चला अभी मैं मढ़ाहूँ चाय। देखो, चाय ला मैं ह रख डरे हूँ, ये देखो चाय बनत हे। तब तक मैं सुधारहूँ सब्जी। ए दे, मैं का सब्जी बनाहूँ? आलू और पालक, आलू पालक के सब्जी बनाहूँ संगवारी हो। तब तक मोर अभी ये दे चाय बनत हेवय। अउ नल भी खुल गे हे, जाथों पानी डहर ला देख लेथों संगवारी हो एक बार, चाय ला बनन दो।